कहाँ गायब हो गइल रहा बाबू? 5 महीना से एको वीडियो अपलोड ना कइला। भोजपुरी के तो सम्मान दिलाए वाला रहो न, तो इतना जल्दी हार मान लेला का? ना भाई, ऐसे कैसे भुला जइती? भोजपुरी चैनल बनावल हमार सपना रहे। याद बा हमरा के वो सपना कि एक दिन हम ये चैनल बनाई जे पर रउआ सब गर्व करो। जवन जानकारी रउआ अभी तक हिंदी में या इंग्लिश में लेता नहीं, वो जानकारी हम आपन चैनल और भोजपुरी में प्रोवाइड करो। हाँ, बीच में 5 महीना के गैप ज़रूर हो गइल। 5 महीना ले एको वीडियो रउआ सबके ना देखे के मिलल। लेकिन ई मतलब ना कि हम हार मान गइनी। हाँ, कुछ ज़िम्मेदारी बढ़ गइल रहे, हमार कुछ काम बढ़ गइल बा, जेकरा चलते हम पूरा टाइम नइखे दे पावत। लेकिन एकर मतलब ई ना कि हम चैनल पर वीडियो अब ना डालम। थोड़ा टाइम लागल, थोड़ा गैप हो गइल, लेकिन आगे से वीडियो रउआ सबके मिलत रही। बीच में कई बार कैमरा ऑन कइनी, वीडियो बनइनी, लेकिन अपलोड ना कइनी। हर बार मन में आवत रहे कि भाई ये वीडियो बढ़िया नइखे बनल, एमे कुछ कमी बा। जैसे वीडियो क्वालिटी, ऑडियो क्वालिटी, चाहे ग्राफिक्स, चाहे एडिटिंग। और यही चक्कर में और जौन हमार ज़िम्मेदारी बढ़ल बा, वो दोनों के कारण हम ये चैनल पर काम ना कर पावत। लेकिन ये गलती अब ना होई। ये 5 महीना हमके बहुत बड़ा सबक दे गई कि जीवन में कुछो शुरुआत कइल बहुत बड़ा ना हो। वो काम के जारी रखल और काम के आगे बढ़ावल जीवन के सबसे बड़ा कठिन काम हो। अगर रउआ देखम त 3-4 गो ऐसे ही चैनल पड़ल बा यूट्यूब पे जे भोजपुरी में फाइनेंस सिखावे आई, लेकिन वो चैनल आगे काम ना कइलस। वो चैनल के मालिक ओपर वीडियो बनावल बंद कर देले। हमहू उहे कैटेगरी में शामिल होके वाला रही। लेकिन फिर उ चैनल के देखनी आ बोलनी अपना अब कैसे ना चली। उ सब हार मान गइले, हम हार नइखे मान सकत। साल लागी, 1.5 साल लागी, वीडियो क्वालिटी अभी बढ़िया नइखे आवत, ऑडियो क्वालिटी उतना बढ़िया नइखे, एडिटिंग नइखे कर पावत, टाइम नइखे दे पावत और ज़िम्मेदारी होखे के कारण। लेकिन हाँ, धीरे-धीरे वीडियो डालत रहम। आज ना काल रउआ तक ये वीडियो पहुँची और रउआ हमार साथ देम और हमनी के मिल के अपन भोजपुरी के आगे बढ़ाएम जी। पूरा देश हमनी पर गर्व कर सके ऐसन काम करम। आज ये फैसला लेके हम आइल बानी कि अब ना रुकब, धीरे-धीरे ही सही, लेकिन आगे बढ़त रहम, वीडियो डालत रहम। ये चैनल एगो खाली यूट्यूब चैनल ना ह, ये एगो मिशन ह। मिशन कि भोजपुरी में आर्थिक समझ के जानकारी रउआ सबके पहुँचावे के और रउआ सबके होनहार बनावे, ताकि गाँव के हर एक छात्र, युवा, किसान, दुकानदार या हर भोजपुरी बोले वाला इंसान पैसा के संभाले के सही तरीका, बैंक का होला, बैंक के पूरी जानकारी, शेयर मार्केट का होला, म्यूचुअल फंड का होला, निवेश कहाँ करी जा कि ज़्यादा रिटर्न मिली, लोन के प्रोसेस का होला, टैक्स के जानकारी हमनी के समझी जा कि कैसे टैक्स बचा सकेनी जा और ऐसन ढेरों विषय पर जानकारी समझ सके। तो अब ई चैनल पर वीडियो आवत रही और रउआ के एगो काम करे के पड़ी कि चैनल के कमेंट सेक्शन में जाई और ओइजा बताई कि अगला विषय कौन होखे के चाही जौना पर रउआ वीडियो देखल चाहत बानी। तब तक खातिर विदा लेत बानी, बाकी अगला वीडियो में मुलाकात होई।